गोविंद गोपाल, गाते चलो मनवा गोविंद गोपाल, गाते चलो। गरुआ अउ बछरू चलाते चलो, गरुआ अउ बछरू चराते चलो रे मनवा गोविंद गोपाल, गाते चलो मनवा गोविंद गोपाल, गाते चलो। संगवारी हो, आज मोला कोन भेष म देखत हो? ग्वाला के भेष म, वह द्वापर युग के ग्वाला के भेष म। तब ओकर समय तो निकल गे जी, गोवर्धन तिहार निकल गे, ओमा ये सब होथे, त आज काबर होवत हे? बात ये हे, देखो, हमन कातिक अउ शुक्ल पक्ष के पहला दिन गोवर्धन पूजा करथन। त काबर करथन, एकर किस्सा सबला मालूम हे। त आज मैं काबर आए हूँ? गोवर्धन तिहार के दिन हमर एक झन सब्सक्राइबर हर अउ मोर एक ठा ग्रुप हे, तेकर विद्वान सदस्य श्रीमती संध्या शर्मा ह कुछ जानकारी भेजिन गोवर्धन तिहार के बारे म। तो जोन सामान्य कहानी किस्सा चलथे कि गोवर्धन तिहार काबर मनाथे, वो तो सब ला मालूम हे, मगर वो कुछ ऐसे जानकारी भेजिन जेला मैं सोचे भले गोवर्धन तिहार चले गे, लेकिन मैं अपन संगवारी मन ला ओला जरूर बहाटहूँ। वो किस्सा कहानी ला जौन श्रीमती संध्या शर्मा मोला बताए हे। त संगवारी हो, का होइस, कातिक शुक्ल पक्ष के पहली दिन गोवर्धन के पूजा होथे। त काबर गोवर्धन के पूजा होथे, एला सब जानत हो। अउ संध्या शर्मा जोन बताए हे, वो आखिरी म आथे, थोड़ा आगे, बहुत ज्यादा टाइम नी लों मैं। तो इंद्र भगवान ला बड़ा घमंड हो गे कि मोर बिना पानी नी बरसे, मोर बिना धरती म अनाज नी होय, मोर बिना घास फूस नी होय। घास फूस होही त गरुआ मन चरही अउ नी तो भूख मर जाही। त वो जमाना म का होथे, द्वापर युग म अउ पुराना जमाना म, कि दू ठन काम ला सबसे ज्यादा महत्व के माने जाथे, सबसे पवित्र माने जाय। पहला, अनाज उत्पन्न करना, किसान के काम सबसे बड़े, सबसे पवित्र, सबसे महत्वपूर्ण। अउ दूसरा काम रहय गैया चराना, पशुपालन करना। ये नौकरी हर तो निम्न कोटि के काम माने जाय, जेकर बर आजकल हमन मरत रथन, नौकरी मिल जातिस, नौकरी मिल जातिस करके। ओ जमाना म कृषि अउ गाय पालन ला सबसे ज्यादा महत्वपूर्ण माने जाय। तो गाय पालन कोन करथे? ग्वाला मन करथे, यदुवंशी मन करथे, राउत मन करथे। त ये मन के काम ह कोई छोटे मोटे काम नो हे भैया हो, बहुत बड़े काम हे। दिवाली के समय जब ये मन राउत नाचे बर आथे, त ओमन ला हमन बड़े सम्मान के साथ बिदाई देथन, कुछ भेंट उपहार देथन बिदाई म, त ओमन हमन ला आशीर्वाद देथे। सोचो, यदुवंशी राउत मन हमन ला आशीर्वाद देथे, तब हम फलथन फूलथन। ओमन गोबर ला धान म ऐसे लगा करके का का पड़थे भाई, अउ हमर कोठी म ऐसे मार देथे, है नी, चपक जाथे। वह आशीर्वाद हे, माने साल भर तक, अगले बार जब ओमन आही तब तक पूरा फलते फूलते रहो, तुहर ढाबा ह भरे रहे। त यदुवंशी मन कम हे जी, ओमन के कम पावर रहिस हे, अउ आज भी कम पावर हे ओमन के। जे वंश में भगवान कृष्ण जन्म लीन, त ओमन ओ समय गाय चराए, ये ओमन के प्रमुख काम रहे। दूध दही घी के नदिया बोहावय वो जमाना म। त का होइस, इंद्र बड़ा घमंडी रहिस हे। ये बात ला भगवान कृष्ण जो है सोचिन कि ये इंद्र के घमंड ला टोरे ल पड़ही। ये किस्सा ल जानत हो, एकर थोड़ा पहली मैं लहुटत हूँ। जब कृष्ण भगवान 6 साल के होय, त वो जमाना म 6 साल के होय, त लइका ला पढ़े बर भेजे जाय, जेन गाय गरू चराथे, ओमन ला गाय गरू चराए बर भेजे जाय। त कृष्ण भगवान 6 साल के जब हो गिन, त वो अपन माता ला कहिन, यशोदा माता ला, कि मैया, मैं अब बड़का बाढ़ गे हों, महूँ गाय चराए जाहूँ जंगल। अउ ओकर पिताजी नंद बाबा जावय वो समय जंगल गाय चराए बर, त ये कहिन महूं जाहूं। त वो दिन ह रहिसे गोपाष्टमी के दिन, याने कार्तिक शुक्ल पक्ष के अष्टमी के दिन। त ओला गोपाष्टमी काबर कथे, एला आगे मैं बताहूं। त गोपाष्टमी के दिन कृष्ण कहिन कि मोला आज विदा कर दे दाई, विदा कर दे मैया, मैं अपन गाय चराए बर जाहूं। तो मैया देखिन कि कृष्ण हठ करत हे, ओला टारे नइ सकय, अउ फेर 6 साल के हो गे हे। नंद बाबा भी कहिन कि ले जान दे यशोदा, मोर संग रही, लइका ह सीखही गाय चराए बर, बहुत बड़े काम रहे गाय चराए हर वो समय के। तो अउ आगे मुहूर्त नइ रहे 1 साल तक गाय चराए के जाए के। त गोपाष्टमी के दिन कृष्ण भगवान ला यशोदा मैया जो है विदा करिन। कृष्ण भगवान मौर मुकुट पहिरिन, बंसी धारण करिन, पाँव म घुंघरू पहिरिन, अउ इस प्रकार से नंद बाबा के साथ गाय चराए बर निकल गे। तो इस तरह से गाय चराते, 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 चराते थोड़ा सा बढ़े लगिन, तब उनकर ध्यान म आइस कि ये इंद्र बड़ा घमंडी हो गे हे, जे बात ल शुरू म बताए रहे। एक दिन का होइस कि यशोदा मैया अउ गांव के सब निवासी मन, रहोइया मन पूजा पाठ के इंतजाम करत रहिन, तैयारी, एती ओती चहल पहल, ये सामान ला रे, वो सामान ला रे, दोला भुला गेन, ओला ले आ रे, ऐसे किसिम के करत रहिन हे। त कृष्ण भगवान कथे यशोदा मैया ला, "मैया, ये तुमन का के तैयारी करत हो?" त मैया कथे, "बेटा कृष्ण, कान्हा, ये हर भगवान इंद्र के पूजा के तैयारी होत हे।" त काबर इंद्र के पूजा करहू? त वो पानी बरसाथे इंद्र हर गा। त वो पानी बरसाथे त ओमा हमर अन्न उत्पन्न होथे, तेला हमन खाथन, घास उत्पन्न होथे, तेला हमन गाय गरू मन खाथे, तेकर सेती पूजा करथन। त भगवान कृष्ण ल तो इंद्र के अभिमान ल टोरना रहिसे, वो ओमन ल कहिन, "वाह, ओतका पूजा करनाच हे त गोवर्धन पहाड़ के करो।" काबर? गोवर्धन पहाड़ म घास उगे रथे, तेला हमर गाय मन चरथे, त हमन ल घास कोन देथे? कांदी गोवर्धन पहाड़ ह देथे, त हमन ला गोवर्धन पहाड़ के पूजा करना चाहिए। ओमन कहिन, "सिरतो कहत हे भाई कान्हा ह।" त सब गोवर्धन पहाड़ के पूजा करिन। ये बात ला इंद्र भगवान देखिन त नाराज हो गे। बोले, "अच्छा, मोर पूजा छोड़ के तुमन गोवर्धन के पूजा करत हो। अब गोवर्धन ह तुमन ला, वही ह तुमन ला खवाही, पियाही, बचाही, सब काम करही, रहि जाव रे," कहिस। अउ इंद्र भगवान गुस्सा करके जोरदार पानी बरसाना चालू करिन। अब मूसलाधार पानी होइस गई अउ रटारट पानी गिरे लगिस, चारों तरफ हाहाकार मच गे। तब वो सब गोप ग्वाला मन अउ गांव के मनखे मन, जतका झन मन कहिन कि अरे, ये कृष्ण हमन ला बहका दिस, कान्हा हमन ला बहका दिस, ये हर गोवर्धन के पूजा करे बर कह दिस, इंद्र भगवान नाराज हो गे, पानी गिरावत हे, बहचाए हमन ला। बोलिस, "कान्हा, तैं हमन ला बहचा, तोरे कहे म ये सब हो हे।" त ओमन कहिन, "फिकर झन करो, फिकर झन करो, मैं हों ना भाई।" अउ कृष्ण भगवान हा छीनी अंगरी म, कानी अंगरी कथे एला, ये छीनी अंगरी म गोवर्धन पहाड़ ला अइसे टप ले उठा लिस। अब गोवर्धन पहाड़ अधर म टंगा गे, कृष्ण भगवान उठा हे छीनी अंगरी म। तहाँ ले ओमन सब ग्वाला गोप मन ल कहिस, "तुमन अपन जतका गाय गरू हे, सब ल ले करके ये पहाड़ के नीचे म आ जाव, तुमन के पूरा सुरक्षा होही, कोई फिकर मत करो।" त ये जे दिन गोवर्धन तिहार मनाथन, ओही दिन के बात ए ह। त ओही दिन पूजा करे रहिन हे गोवर्धन के, त ओ दिन ले हमन पूजा भी करथन आज भी। तो सब झन आ गिन उहाँ, अब बढ़िया मस्त रहिन ओकर नीचे म, अब पानी गिरत रहे झरझर झरझर, एमन ल कुछु नइ होय, छिचार तक नइ आय जी, कई किलोमीटर के गोवर्धन पहाड़ रहे। त लेकिन एमन ल डर लागत रहे, ये कृष्ण कइसे करथे, छीनी अंगरी म अइसे उठा ले हे, गिर गुरा जही पहाड़ ह ददा, हमू मन अइसे लौठी ल सब झन टेकाव रे। नहीं तो गिरगुरा जाबो, चपका जाबो ददा, कहिके वो ग्वाला मन घलो अइसे लउठी ल अइसे चपकाए रहे, है नी, अइसे टेकाए रहे। त कृष्ण भगवान मने मन म हाँसिन, "हव, बढ़िया हे जी," कहिस, "सब झन टेकाए रहो," अइसे कहिके। तहाँ ले अब पानी रटाटोर, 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 अउ मूसलाधार बारिश, यहाँ बड़े बड़े मोटा धार अउ बड़े बड़े बूंद गिरे लगिस। त कृष्ण भगवान कथे, सुदर्शन चक्र ला तुरंत बुलाइन। "सुदर्शन, तैं एक काम कर, ये गोवर्धन पहाड़ के ऊपर में जा अउ जोर से घूम, अइसे जोर से घूम के वो जो पानी गिरात हे इंद्र हर ना, वो पानी हर तोर ताकत के बल में दूरिहा फेंका जाए, ये गोवर्धन पहाड़ से ओ पार फेंकाना चाहिए। तैं एकदम खच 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 तैं घूमत रह अउ पानी ला दूरिहा फेंकत रह।" अउ शेषनाग ला बलइन, "शेषनाग, तू अइसे करा, ए पहाड़ के एक भांवर अपन देहे ला फैला के मेड़ बना लेवा, अपन देहे से मेड़ बना लेवा, तेमा बाहर के जो पानी हे, पहाड़ के बाहर के पानी, वो अंदर म झन आए, ढुल के, बोहा के झन आए।" त शेषनाग जो हे, अपन देहे के मेड़ बना लीन जी। अब मेड़ बना लीन, अब पानी हे जो बाहर म गिरे लगिस सब, एती बिल्कुल नहीं आए पानी, अउ जो बाहर म गिरत रहे, तेहा ढुल के एती नहीं आए, शेषनाग रोके रहिन हे। एला देख के बक खा गे इंद्र। "ये कइसन लइका हे, नान अकन लइका, ये कइसन तमाशा करत हे भाई, ये तो मोला हरा दिही तइसे लागथे, मोर इज्जत चले जाही।" तब वो दौड़ के ब्रह्मा करा गिन, "ब्रह्मदेव, मोला बतावा भाई, ये का हे, ये का तमाशा होवत हे? एक ठन नान अकन टूरा ह मोला हरा देवत हे, तइसे लागथे।" त वो कहिन, "ओला नान अकन टूरा झन कहा इंद्र, वो हर ना हरि भगवान विष्णु ए, जौन अवतार ले हे कृष्ण के रूप म, तू ओला नी समझ पाया। जावा तू, ओला मनावा।" त उहाँ ले इंद्र दौड़त हे, धर अइसे कहिके, अउ "हे कृष्ण, मोला क्षमा कर देवा प्रभु, मोर घमंड हो गे रहिस हे, मोर घमंड ला तू चूर कर दे हा।" अइसे कहिके इंद्र भगवान जो हे कृष्ण के पूजा अर्चा करिन, ओला भोग लगाइन, ओला मनाइन अउ पानी गिराना ला बंद करिन। त ये सातें, माने एकम से लेकर के शुक्ल पक्ष के, कार्तिक के एकम से लेकर के सातें तक अलगाए रहिन हे पहाड़ ला। अउ ये जो दिन रहिस हे, ओह आठे रहिस हे। जेन दिन इंद्र भगवान आए रहिन हे कृष्ण भगवान ल मनाए बर, ओह आठे के दिन रहिस हे। त ओ दिन जो हे, ग्वाला मन सब खुशी मनाइन, अउ गाय गरू ला मस्त खाना खिलाइन, नाचिन, कूदिन। त ओ दिन ला तिहार के रूप में उत्तर भारत में मनाथे, अउ वही दिन ला गोपाष्टमी कथे। गोप अष्टमी, गोप याने ग्वाला, गो चराने वाला। त गोप मन के भी ओतके महत्व हे, अउ गो याने गाय के भी, गोप, गो माने गाय अउ प माने पालन करने वाला। तो गो याने गाय के भी महत्व हे अउ गोप याने ग्वाला, गाय चराने वाला मन के भी ओतके महत्व हे। त सब गोप मन वो दिन गोपाष्टमी के तिहार मनाथे, अउ आजकल सब मनाथे। अउ जतका गाय गरू वाला हे, ओमन अपन गोप मन ला, अपन राउत भाई मन ला घर म बुलाथे, अउ ओमन के मान सम्मान करथे, ओमन ला भेंट उपहार, पुरस्कार, सम्मान देथे। अउ इस प्रकार से ये दिन जो हे, इंद्र के घमंड ह चूर होइस, अउ दू ठन तिहार हमर, दू ठन परब बन गे, एक तो गोवर्धन अउ एक ठन गोपाष्टमी। संगवारी हो, बताए बर तो अउ बहुत अकन काहीं कुछु हावय एमा, जोन संध्या शर्मा जी भेजे हे, त ओला या तो दूसर भाग म बनाबो, या फिर इही म जोड़ देबो, अउ या फिर अगले साल बताबो। त लेव, विदा करो, जोहार लेव।